येया न्यतोबलु अजिमाया जिन्य दई जात्रा कोचागुदु जात्रा कोचाकेको छोले तलेजु भवानिया डबली लिसे बसन्तपुरिया कुमारी छेया न्हने डबली द्याप्या हक्यंगु ख न्यतोबलु अजिमाया जिन्य दई जात्रा वंगु चैत 13 गतेनसे ह्यागु खासा जात्रा कोचाकेको न्य तलेजु भवानिया डबली व बसन्तपुरिया कुमारी छेया न्हने डबली द्याप्या हक्यंगु ख ये महानगरपालिका वडालिया 18 या न्यतया न्यतबलु अजिमाया जिन्य दई जात्रा छोले असुर 31 गते व कार्तिक 1 गते तलेजु भवानिया डबली त्रिशुली चोके प्याखंक्यंगु खासा कार्तिक 2 व 3 गते बसन्तपुरिया कुमारी छेया न्हने डबली द्याप्याखंक्यंगु ख थति द्याप्या केनीको लागि बनी फुक्क द्यत न्यत बाजनिसे प्या बिज्याना ने लागु देगले द्यल्हाना प्याख केनीगु परम्परा दु अथे उकिया कने खुनिया सुथे धकिने आखे होला सुथ बाजुया प्याख केनीगु खास वयान लिपा निछि हे प्याख केनीगु खा दे दश जिल्लागा औसी खुनु केनीगु न्यतबलु अजिमाय तान्त्रिक प्याख जिन्य दय जात्राले चचिक केना दे चाहिगु परम्परा दु जिन्य दया जात्रा छोले यल लाकु खोप लाकु किपु लाकु भोतय लाकु डबलिन न्यतबलु अजिमाय प्याख नापा नापा केनीगु ख थुगु प्याखने अस्त मातृका गन लगायत जिन्य मध्ये अतेगु बोती दै प्याख लुइकेगु छोले न्यतया तुलादर समुदाय न बाज थामागु परम्परा दु कलिगत सम्बत 1825 ये दे देकेगु इले जुजु कुन काम देव देय रक्षै लागि पेक्षर लुमदी अजिमा भद्रकाली अजिमा कंग अजिमा मेपे अजिमा मैती अजिमा तक्ती अजिमा यतबलो अजिमा बछला अजिमा लुती अजिमा स्थापना याना ख जात्रा न्याकोगु वंशावली यथना तगुदु